आज हमन पहुंचत हन खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के साल्हेवारा क्षेत्र के ग्राम पंचायत चोभर में पहुंचे हन। आज हमन जानकारी लेबो दाई महतारी मन से ये सीजन के बारे में, बरसात के बारे में। बरसात के महीना कैसे लगथे दाई आप मन ला? अच्छा लगत हे, पानी गिरत हे। अउ कतेक पानी गिरिस हे अभी? बहुत गिरिस हे। अउ खार धरा गे दाई? धरा गे, धरा गे। एकर बाद का का लगाथो बोथो बरसात के महीना में? लगाथन, मक्का लगाथन, हिरवा लगाथन, मड़िया लगाथन। अउ ते दाई, तोला कैसे लगथे बरसात के महीना में? बने लगथे। का का लगाथो तुंहर बारी में? जोंधरा, मड़िया, उरीद, अच्छा। चेंच भाजी। अउ खार धर डरे हो? धर डरे। अउ ये अभी पत्ता तोड़े घला होइस हे का तुंहर तरफ? हव। कतेक पाना तोड़थो दाई आप मन? कतेक पाना टोरबो गा? 200 टोरथो। अउ तेहा दाई? 200, 300, 250 गो। अउ पाना के पैसा मिल गे आप मन ला? मिल गे, मिल गे। अउ तोला दाई? मिल गे पैसा। अउ महुआ घला बिने हो का? हव। कतेक महुआ बिने हो दाई आप मन ह? हमन ह खाड़ी कन बिने हन, पे 50 रुपया दे हन। किलो में, किलो में दे हो दाई? किलो में, किलो में। हाँ, बहुत ज्यादा महुआ है ना तुम्हारे तरफ? हाँ, हाँ, बहुत ज्यादा है। अउ तुमन कतेक बिने हो दाई? हमू ह बिने हन खाड़ी, दू खाड़ी। कैसे रेट चलत हे अभी महुआ के? 50 रुपये हे। अउ महुआ तो बहुत हे तुम्हर तरफ, गुल्ली घला बिनथो का? गुल्ली बिनथन। काठा भराथन रोज। रात के जाथो का मसाल धर के? हव, रात भर जाथन। के काठा ला डरथो? अउ तो दू काठा, दू काठा, दू काठा आनथन। अब हमर छत्तीसगढ़ सरकार ह लाडली योजना चलात हे दाई, त तुम्हर खाता में पैसा आथे कि नहीं आथे दाई? आथे। अउ तोरो म आथे दाई? मोरो म आथे। 3 महीना होगे झोंकत। अच्छा, 3 महीना होगे। अउ तोला दाई? मोला होगे 3 महीना। अच्छा, सरकार बने पैसा डालत हे अभी। हाँ। हाँ। तो चलो संगवारी हो, हमन एदे ग्राम पंचायत चोभर के जानकारी ले हन। अब दूसरा गांव में अउ हमर जाए के हे। जय छत्तीसगढ़, जय जोहार।